सन 1925, आज से 100 साल पहले। काबर बलास हुजूर? काम में काबर नहीं आत हस? काला बताबे, एक समस्या आगे हुजूर। का समस्या? समस्या बताए के लइक नहीं हुजूर। छुपा मत, बता। नहीं बता सकूं हुजूर। काबर नहीं बता सकस? मोला गुप्त समस्या हे हुजूर। ते जानथस ना, हमन एरिया के जमींदार हन अउ पेशा से मैं एक डॉक्टर हरों। अब चाहे ते एला मोर हुकुम समझ के बता या फिर डॉक्टर जान के। बता दों हुजूर? बता। मोला अंडकोष हो गे हे हुजूर। बस यही बात हरे? हाँ हुजूर। सर्दी खांसी बुखार बोले बर झिझको नहीं, अउ अंडकोष हाइड्रोसील बोले बर झिझकथो। ये भी तो एक बीमारी हरे, एला बोले में का शरम? कैसे करबे हुजूर? जाओ ऐलान कर दो, हमर इलाका में आज से जो भी लइका पैदा होही, ओकर नाम बीमारी के नाम पे रखे जाही। जब रोज रोज उही उही बीमारी के नाम लुहू, तब तुम्हें शरम भागही। जी हुजूर। सन 2025, 100 साल बाद। चल ना गा पोकर्री, मोर बर टूरी खोजे ल जाबो। नहीं जाऊं बे अंडकोष, मैं झांकी देखत हूँ। हाँ, तो आप मन कोन गांव रथव? हमन बिमरहीन गांव रथन। इही लड़का हरे? हाँ, मैं ही हरों, मोरे बर आहो देखे बर। तोर का नाम हे बाबू? मोर नाम अंडकोष हरे। अच्छा, त अंडकोष, तुमन के भाई बहिनी होथव? तीन झन, मैं अउ मोर बड़े भाई अउ मोर एक झन छोटे बहिनी। अच्छा, त का नाम हे तोर बड़े भाई के? मोर बड़े भाई के नाम हाइड्रोसील। अच्छा, त तोर नाम अंडकोष अउ तोर भाई के हाइड्रोसील। हाव। अउ तोर छोटे बहिनी का नाम हे? छोटे बहिनी के नाम हरनिया हे। त एकर बड़े भाई के शादी हो गे सगा? हाव। अच्छा, लड़की का नाम हे? लड़की के नाम ह सर्दी हे साहेब। अच्छा, त के भाई बहिनी होथे सर्दी मन? सर्दी के एक छोटे भाई अउ एक बड़े भाई। मने तीन झन? हाव। उकर का का नाम हे? छोटे भाई के नाम खांसी अउ बड़े भाई के नाम डेंगू। अच्छा, त डेंगू दिखत नइ हे, कहीं गे हे का? हव, अपन बाई मलेरिया ला ओकर मइके छोड़े बर गे। त कुछु होत हे वहाँ? हव, मलेरिया के भाई टाइफाइड के गुड्डू आय, तेला देखे बर गे हे। अच्छा, अच्छा, त गुड्डू के का नाम धरे हे? गुड्डू के नाम निमोनिया धरे हे सगा। बने नाम धरे हे। अच्छा, त आपके नाम ला पूछे बर भुला गे हंव सगा, आपके का नाम हे? मोर नाम बवासीर हे। अच्छा। अच्छा, अउ आपके शुभ नाम का हे? मोर नाम चिकनगुनिया हे। अच्छा, तो आपके बाई के का नाम हे सगा? मैं ह बिहाव नइ करे हंव सगा। तो ये लड़का काकर लड़का हे सगा? वाह, ये ह मोर बड़े भाई के लड़का हे। तो आपके बड़े भाई के का नाम हे? मैं ह बड़े भाई के नाम नइ लेंव सगा। तो ते बता जी, तोर पिताजी के का नाम हे? मोर ददा के नाम लकवा हे। अच्छा। कोनो आटा भूनथव का वो? मैं भूनंव डोकरा। काय धुंगियन धुंगियन बस्साथे वो? कोन जान डोकरा? अच्छा, तो लड़का का काम करथे? सिलेंडर में गैस भरथे। तो सिलेंडर में गैस भर के महीना में कतका कन कमा लेथे? 25,000 महीना। हो जी? हाव। बढ़िया कमा लेथस। भाई, आप मन लड़की देखे बर आए हव, लड़की ल देखातेंव त लड़की घर में नइ हे, कॉलेज गे हे। अरे नहीं गा, देखे बर नहीं लगे, लड़की ला देखे बर नहीं लगे। का हे, लड़का ह लड़की ला कॉलेज कोती देख डरे हे, त लड़का ला लड़की पसंद हे। अच्छा, अच्छा। त हमन ह तो लड़की ला देख डरे हन, अउ लड़की ह तो हमर मन के पसंद हे, अउ लड़का ला तो आप देखतेच हव, तो आप मन के का विचार हे? का हे सगा, मैं अभी नहीं बता सकंव। मोर घर के फैसला ला हमर घर डेंगू करथे, उही बताही। वाह, फेर तो गड़बड़ हो गे। डेंगू ल गाँव गे कहात हस। डेंगू ह अपन बाई मलेरिया ला छोड़ के आतेच होही। वो दे आगा लगे, वो दे। डेंगू, तोर बहिनी बर सगा आए हे। इनकम के बारे में पूछेस? हाँ, महीना में 25,000 कमाथंव कथे। ठीक हे, देखो गा, लड़का में कुछु कमी होही त बता देव, ताकि बाद में दिक्कत मत होय। देख जी डेंगू, लड़का ह ऐसे कुछु खाए पिए नहीं, बसरते एक छोटे से समस्या हे। का समस्या हे? लड़का ह पतरा हे, अड़बड़ पादथे। कस जी, लड़का ल तें पतरा हे कथस, अतका बेर होय हे अउ फेर पादत सुने नइ हंव मैं। अरे आए हे त तई बेर के पादत हे, लेकिन ऐसे पादथे त कोनो ल पता नहीं चले। अउ वो आटा जले जले सही बस्साय तो नहीं, एकरे पादे हरे का जी? हव, काहे ना, ये रोटी भर खाथे, भात नहीं खाय, तेकर सेती आटा आटा छोड़थे। देख सगा, रिश्ता ह सच के बुनियाद पर होना चाहिए। ओकर सेती सही सही बता दे हंव, बात ला रख दे हंव। अब हमर मन के फैसला तो क्लियर हे, अच्छा हे। अब आप मन के का विचार हे, ते बात ला बताओ भाई। अब महूं ले रिश्ता ह पसंद हे। कइसे बाबू? हव। काबर कि हमरो लड़की पदरी हे सगा। अपने सीजी शो।